का हो बड़ी ठंडा बा, अंडा मिल जाई तो मजा आ जाए। बतिया बुझ का देवे के विचार बा का? हेने आबो हम अभी आवतनी, रुको तू कैमरा में ना, हम 2 मिनट में आवतनी। 2 मिनट में तो का हाल बा भाई लोग? पवन भैया के गाना आए आ हमार वीडियो ना आए, ऐसन कबो हो सकता नहीं। तो जैसे कि तू लोग जानता रह लोग, ई भोजपुरी इंडस्ट्री है आ भोजपुरी इंडस्ट्री में हर एक सीजन के एक गो गाना रिलीज होला। तो हमनी के पवन भैया लिया दिले बड़न ठंडी वाला गाना। ई सब तो ठीक बा, आज तक हम देखले आ सुनले रहनी कि पवन भैया कोनो कोनो गाना में हीरोइन के एने ओने हाथ लगा देलन, लेकिन आज वाला गाना में तो पवन भैया हीरोइन के देहे पे कूद गइल बड़न। देखत रहनु बाबा। माई के चौदह मामो तेरा बहन के 14 महावीर वाला, तेरा मैया के 14 वाला। खैर ई सब हमनी छोड़े के, हमनी के ई सब से का मतलब? केहू केहू के ले चाहे केहू केहू के देव, हमनी के ई सब से का मतलब? वैसे तू लोग देखत रह लोग, पवन भैया के बुढ़ौती में जवानी आ गइल बा। देख लोग ना का हेयर स्टाइल बा, लाल कलर से पेंट मरवइले बड़न अपन केसिया के। आ जामुआ देखत रह लोग, so beautiful, so elegant, just looking like a wow. तो अब तू लोग ई सोचत होगा लोग कि ई जाड़ा वाला गाना में ऐसन बा का? जाड़ा तो बीत गइल। तो आज हम तालो के बताओ तनी, पवन सिंह के मेहररुआ पवन सिंह से कहेले कि बहरी से अंदर रूमवा में चलो आ गुदरा में, जानते बड़ा लोग। समझ रहे हो? समझ रहे हो? तो पवन भैया कहत रहन चलो कमर के भीतरे, ओही में होई गुदरा गुदरी। एक के कहत रहो पवन भैया, तनी बताइबा। आ ओकरा बाद दोनों जना ई डिसाइड करेला लोग कि कहाँ कौन काम होई। आ लास्ट में सरत के दवाई तो मर्दे न होला। आ ओकरा बाद तू लोग ई बताओ लोग, तालो के वीडियोवा कैसन लागल है? अच्छा लागल हो तो लाइक सब्सक्राइब कर दिया लोग। मिलता नहीं कोनो ऐसा के नेक्स्ट वीडियो में, तब तक खातिर टाटा बाय बाय।